कथा यह छिया मनी मिराज भोजपुरी कमोडी मनी मिराज के कथा सुनैबा सुनना भैया ध्यान लगाए कथा यह छिया मनी मिराज के भोजपुरी कमोडी में जल के डोज झगड़ा होते रोजे रोज सुनना भैया 12 साल से कमोडी बनल के सबके दिल पे राज करल के मनु डिग्रेड जेल करल के भोजपुरी में अपन नाम करल के सबके हंसावे वाला काम करल के अनु डिग्रेड छिया खिस्सा सुनत रहा मनी मिराज चालीसा अनु डिग्रेड के भेला प्यार मनी मिराज में फसलो मार पूरे बिहार में रहे नाम छौरी के पीछा भले बदनाम छौरी के पीछा भले बदनाम तानिया रिकॉर्डिंग स्टूडियो मनी मिराज के कथा सुनैबा सुनना भैया ध्यान लगाए कथा यह छिया मनी मिराज के भोजपुरी कमोडी में जल के डोज झगड़ा होते रोजे रोज मनी मिराज के खुलने पोल अपने कोनो लगतो झोल रूपेश ऋषि कहे छो खिस्सा खत्म करे छो मनी मिराज चालीसा।